राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राजधानी के गायत्री नगर स्थित जगन्नाथ मंदिर म करिन हवे पूजा अर्चना। प्रदेशवासी मन के समृद्धि के करिन हवे कामना। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अपन छत्तीसगढ़ प्रवास के दूसर दिन आज राजधानी रायपुर के गायत्री नगर स्थित महाप्रभु भगवान श्री जगन्नाथ मंदिर म जाके पूजा अर्चना करिन और प्रदेश और देशवासी मन के सुख समृद्धि बर आशीर्वाद प्राप्त करिन। राष्ट्रपति श्रीमती मुर्मू ए दौरान जगन्नाथ मंदिर सेवा समिति के सदस्य मन से मिल करके उनकर कामकाज के बारे में जानकारी भी दीन। ए मौका म मंदिर पहुंचे प्रदेश के जनप्रतिनिधि और वरिष्ठ जन से राष्ट्रपति ह मुलाकात घलो करिन। उनकर संग म राज्यपाल श्री रामेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल और रायपुर उत्तर क्षेत्र के विधायक पुरंदर मिश्रा समेत मंदिर के समिति के पदाधिकारी मन भी मौजूद रहिन। उड़ीसा के जगन्नाथपुरी जैसे जगन्नाथ भगवान की ही प्रतिकृति के रूप में यहाँ भी एक मंदिर स्थापना करे गए हे, जेला देख करके राष्ट्रपति ह काफी प्रसन्नता व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।